देख ले, बेहुदा कड़े पड़्या सै, अर मैं कित की टोण लाग रह्या सूं। गाम में बेइज्जती और करवावैगा। इस दारू नै छोड़ नहीं सकता यो। बेरा ना के मिल रहा सै इसनै। अरे, अरे, खड़े हो, खड़े हो। शर्म नहीं आंती तन्नै? यो रोज रोज मूत पीवै। अरे कम तै कम नू तो सोच ले, अक म्हारे कुणबे में कोई दारू कै हाथ नहीं लगाता, अर तू छक छक के पी कै आवै। ये गाम आळे के कहेंगे मन्नै? के कहेंगे? मन्नै के बेरा, मैं तो अपनी जिंदगी जी रहा हूँ। हरामजादे, अपनी जिंदगी तो जीण लाग रहा है, पर म्हारी क्यों खराब करण लाग रहा तू? अरे म्हारे बारे में ना सोचता, कम तै कम वो बहू के बारे में सोच ले, उसके ऊपर के गुजरण लाग रही सै। अरे रपिये क्यां ती ले गया था मेरे धोरै, अक उसकी दवाई ल्याऊंगा, पेट में दर्द हो रहा सै। तो बाबू, मेडिकल बंद था और ठेका खुला, मैं सोचा उसकी दवाई ना मिलती तो मैं मेरी ले लूं। इतना थी, वो बेचारी तड़पण लाग रही सै। तो फिर मार के आराम तो बता दे। अरे बुढ़ापा खराब कर दिया तन्नै। चल घर नै मर ले। ओए। मार गया तो। जै नू बेरा होता ना, अक तू बड्डा हो कै इसा लिकड़ेगा, तो सुसरे बचपन में गूठा दे के मार दियो तन्नै घेटी में। तो ये मार दे। बस ना चलता ना, यो काम भी कर दूं मैं। जिंदगी नरक बना रखी सै म्हारी। नरक कड़ै, स्वर्ग है बाबू। होश भी सै, के कहण लाग रहा सै, जी तो इसा करे। अब क्यों मारण लाग? अरे क्यों बाबू तू? क्यों? आरती तारूं इसकी, बहुत बढ़िया काम कर रखा सै इसने। तो क्या होगा बाबू, तो खावा पीता ना रहा मैंने। ये तो मूत पी रहा है। तन्नै बेरा कोन्या, रोज पी कै आवै सै यो। सुधरे कोन्या के भाई तू? मेरा बिगड़ के रहा है, मुझे बता दो। अरे कम से कम शर्म तो कर ले, हैं? वो बेचारी पेट तै है, तू पिया है। वो उसकी गलती है। अरे बेलिया जी। गलती तो सारी म्हारी है भाई, उसकी कोन्या। अरे बाबू, तै तो पिंदा कोनी, बिना ही पिए नशा में हो रहा है। नू तो देख लिया कर, बड्डा मारण लग रहा है इसके। तू तो बोल रही मन्ना छोरे, तन्नै तो सारा नाश कर रख्या सै। इस तै रपिये दे दे काढ काढ के तू घटियापण पे उतर रह्या। और जब इसनै कहूँ हूँ, कहण भी नहीं देता। अरे बाबू, देख, आज इसने किमे नहीं कह देगा। रपिये किसने दिए थे? तन्ने। या तो गलती हो रही सै मेरे तै। बस फेर इबे जान तै मारेगा के इसनै? यो तो नकटा होएगा बेशरम है, इस तै बड्डा तू हो गया। जाओ भीतर ले जाओ ना। गेर दे ने खटली में। तो भाई। चाल। निरभाग तेरी जगह एक छोरी हो जांदी ना तो किसे का ढूंढ बसा दे रे ढंग तै। सिर के ऊपर तो पाणी जा लिया सै, इकी रोज रोज की हरकत हो रही सै। जीणा हराम कर रख्या कती, फिर के करूं? मन्नै दे दे गोली, कट जा रांद मेरी। तू भी मन्नै कहण लग जाई, छोरे तै मत कहिए कुछ भी। कोन्या देखे जांदे मेरे तै ये दुख है। मैं प्याऊं के, अक मैं ठेका पर छोड़ के आऊं इसनै? तो अगले नै कंट्रोल में रखा करो ना, सुसरे नै घर के भीतर बांध के रख लियो। ये पीसे क्यां खातर दिए थे? दवाई खातर मांग के ले गया था। ठीक सै, झूठ बोले जागा और मूत पिए जागा, दे जा कर इसनै। कि जा ही वो भीतर ना आ जा। के बात, महारानी की ढाल सूती है, हैं? बता। बैठ जाओ पहले तो आप। नहीं, बाबू ती किसने बताई थी? तन्ने कान भरे उसके? के बता दी, के बात करण लाग रहे हो थम? तन्ने कोनी बेरा, है? तन्ने के बाबू दारू पी गया हर रोज, हैं? आपने कितनी बार कहूँ कि घर आके पी लिया करो, बाहर ना पी के आया करो। बाबू के गुस्से का के आपने बेरा कोनी? तू बताओगी के मन्ने, मैं कड़े पीऊंगा, कड़े नहीं? मैं तो समझ रही हूँ, आप ही समझ जाओ। जद होश ए ना रहंदा, इतनी पीणी के जरूरी है? बात सुन, तेरी शिक्षा की और गाम की भिक्षा की मन्ने कोई जरूरत कोनी। यार पूरे वफादार हो रे सब खातर। आप सबकी खातर वफादार हो, लेकिन मेरी खातर, अर जो यो पेट में पळ रहा है, इसकी खातर ना हो आप वफादार। किसी बात करण लाग रही, बता क्या चीज की कमी है? मेरा भाई कहंदे रुपये दे है, जो तन्ने सामान लेना हो, वो आगे तै गाण लाग रहा। वो तो आपके कर्म अच्छे हैं जो इसा परिवार मिल रहा है। अगर वो ना होता ना, तो आपकी भी रांद माटी होनी थी। मतलब, तू क्या कहना चाहो, मैं निठल्ला हूँ? मैं किमे ना कहूँ, आप लेट जाओ। फालतू की बात करे। जूते कौन तेरा बाप तारेगा? कुत्ता आदमी भाई, झूठ पर झूठ बोलेगा। बोला, मैं आज के बाद पी के कोनी आऊँ। और देख ले के ड्रामा कर रखा था। हाँ, तो क्यां तै पी कै आवै? या मैं कहूँ, बता, दारू तै नाश होण लाग रहा, छोड़ता कोनी इसने। हाँ, तो वो दारू पी कै आवै है और तू छाती कै ला ले उसने। के रह गया फिर? मन्ने छाती कै लगा, कितनी सुनाई है? इसने सुनाणा कह्या करे। तो और क्या करूं मैं? यो अगर पीण लाग रहा ना, तो सिर्फ थारी वजह तै। थमने शह दे राखी इसती। हमने? अरे रोज कलेश करना रे भाई, दारू मत ना पियो, इसके हाथ पैर हमने जोड़ लिए। तो हाथ पां जोड़े तै ना माने यो, कुत्ते की दुम कदे भी सीधी ना होया करे। जिस दिन भी पी कै आवै ना, उस दिन घर तै धक्के दे के काढो। जब ठंड मां कट जाएगा ना बाहर पड़्या, जब अक्कल आओगी इसकै। तन्ने तो कह दी, कल किमे हो गया फिर? काल का तो बेरा कोनी, अगर नुए दारू पिएगा ना, तो जरूर हो जाएगा इसका किमे न किमे। तै तो मेरे गेल इस तरह पड़गी, जणु हम किमे कहंदे कोनी इसने। हाँ, हाँ, कही थी तने, पर किस तै? बाबू तै। अक बाबू हाथ ना ठावै इसके ऊपर। इसका दाऊ उठदा बैठदा कलीतर लागा ने 24 घंटे, जब इसकी अक्कल ठिकाणा आओगी। और इसतै रुपया देणा बंद करो कती, क्यां तै दिया करो? मेरा बड्डा भाई सै यो। फिर बड्डा भाई है तो बड्डा भाई आले फर्ज निभा रहा है वो। तने बेरा है जब लत पड़गी ना, दाऊ सही था यो। तो थारा हाथ में लत छुटवाणी भी। कठोर बनना पड़ेगा। अगर इस पर दया करी गई ना, तो एक दिन घर का कति नाश हो जाएगा। और वा पेट तांडे बेचारी, के भविष्य है उसका और उसके होने वाले बालक का? कुछ भी तो ना। अरे तो उसे कानी तो देखां सां, फिर तन्ने कोनी बेरा। उस कानी देखो ने, तो इसके गैल नरमाई तै पेश कोनी आओ, इसने समझाओ। पर लेकिन गलत सोच ली मैं, खा पी के मर गया। दारू पीणिया किसे का ना हुंदा, कित्ते गलत ना सोचे वो, समझ गया? वो सिर्फ अपने बारे में सोचा करे, दारू का जुगाड़ किस तरह करना मन्ने। नशेड़ी आदमी किसे का ना होया करे, और जितना जल्दी इस बात ने थम समझ लोगे ना, उतना बढ़िया रहेगा। नहीं एक दिन इस ढूंढ का नाश होना है, दिखा है कति संदक। ठीक सै, तू वो तो दारू पिए कलेश करता, बिना ये पिए क्यों कर रही तो है? सही कलेश कर रही हूँ मैं। अक्सर की बात कह दी हूँ, समझ में कोनी आंदी, सच्चाई कहंदी आग लाग जा है। कोई ना, गद ना दूं, रोटी राटी घाल के ल्याओगी नहीं। वह लेण जाऊं। उठ लिया? हाँ, उठ लिया। मैं चाय बना ल्यूँ? चाय तो पाछे बना दी, मैं फ्रेश व्रेश हो ल्यूँ। मन्ने काम था तेरे ते। हाँ, बोलो फिर। एक बार 50 एक रुपये दे ना, जरूरत थी मन्ने। बावले हो रहे हो के? शाम ने भी पी के आ गए, अरे फिर पीण की तैयारी कर ली। सारी हाण रुपये पीण खातर कोनी मांगे जा, और भी भतेरे काम हो। इसा के काम आन पड़या? दिखदा कोनी, दाढ़ी कितनी बड़ी बड़ी हो रही है, या कटवा के आऊंगा। सच्ची में दाढ़ी बनवा के आओगे कि नहीं? अरे यार, किसी बात करे, तेरी कसम। तो फिर एक काम कर लो, आप नहा धो लो और मैं पहले चाय बना दूं, और घरां सारा सामान है, मैं बना दूंगी दाढ़ी। के बात, तन्ने मेरे पे यकीन कोनी के? मेरे बालक की सुखाऊं हूँ। यकीन तो है, फिर आप घर तै बाहर जाओगे, फिर माँ बाबू छो में आवेंगे, इसतै अच्छा आप घरां ए बनवा लियो ना। और फिर थारे यार दोस्त भी इसे हैं, थारे ते बिठा लेंगे उड़े ही। तो फिर क्या होया यार, यार दोस्तां में थोड़ी बहुत देर बैठे जाया करे इंसान। उन कन बैठ के आप पी के आओ घर ने। कोनी तेरे 50 रुपये? ना, इसी बात कोनी, 50 रुपये दे देंदी, पर थम पहले, मैं घरां ए बना दूंगी ना फिर। ठीक सै। ठीक है, मैं चाय बना लूं। रिश्तेदार है, धोरै धोरै को तो ना जावे। आजा, बैठ जा, चाय पानी पी ले म्हारे घर ने भी। उरा कुकर बैठे हैं? कुकर के, म्हारा घर है यो। अच्छा। हाँ, और सुना, कड़े चक्कर मार रहा तू आजकल? मैं तो अड़े गाड़ी के कागज लेण आया था। अच्छा, वह सुरेंद्र वाली गाड़ी ली थी, उसके कागज है? हाँ, हाँ, वही। और बातां छोड़ो, मेरी बेबे कानी चक्कर मारया करो, कोनी मारया करदे? जाया तो करां भाई, फिर वाए बात सै, वो बटेऊड़ा है, वो पी पड़्या रहे है, पूरा गाम में बेइज्जती करा राखी। पीण भी लग गया वो? और के थोड़ी, डेली का काम हो रहा है, घर क्यां बहाने मार मार के रुपये ले जा है, पी के न पड़ा है, घरआली ने तंग कर रहा है। बेरा कोनी, मेरी बेबे ने तो म्हारा आगे जिकरा करया है कोनी इस बात का। और फिर बुढ़ड़ा बुढ़ड़ी छो मानदे कोनी के उसने, समझांदे भी नहीं? के समझावेंगे ना, समझाने भी लागे तो उसके के समझ में आओगी, उसके किमे असर होगा ना सही पाछे। या तो गलत संगत पकड़ गया। अरे या दारू तो वाए भाषा बर्बाद कर देगी। मेरे तो पहले एक आधी बार फेट लिया करदा, इब तो मैं ही कोनी फेटदा जाण करके ना। इस आदमी ने के फेटे है, 24 घंटे वाए भाषा उतरा हाथ कोनी, मुंह में तो और बांस मारेगी, के बेरा के गाल बक दे। फिर तै जाया कर। ना फोन करदी तो के जावे ही नहीं तै। गया था मैं महीना एक पहले, जब तो ठीक था, ना जिकरा करया इस बात का म्हारे आगे भी। आज तन्ने जिकरा करया है। चलो मैं बात करूँगा पहली तो फोन पे। अब बात कर लिए, फिर मेरा नाम ना लिए, कदे खामखा मेरे गळ में घल ज्या। मैं क्या नाम ल्यूँ था आपका? अर जब पीवे है तो साबत गाम नै बेरा है। संभाल भाई, जाके ना भाण है तेरी। जाणा तो पड़ेगा। अरे इस बात का भी समाधान काढूंगा, नू तो फिर उससे की छुट्टी होगी। हाँ ठीक सै, अरे एक बात ध्यान रखिए, मेरा जिक्र ना कर दिए फिर को। आप बेचिंता रहो, ठीक सै। चलो चाय पाणी पीवांगे घर नै। बस चाय पाणी कड़ै भावै थी, यो गाड़ी आला काम करवाया हूँ एक बार मैं। यो भी हो जाएगा, 10 मिनट में, किम्मे बिजली कोनी पड़ती। टाइम पर कोनी पांदा गुग्गा, कई बार चक्कर कटवा दिए, आज नू कह घर नै पड़्या हूँ। कोई ना, मैं फोन कर दूंगा। आंदा फेट ली मैं थारे तै दोबारा। चलो मर्जी है थारी, आज ये कदे भूल जावे। ठीक सै। कल गेहूं देख के आया था, बढ़िया हो रहे सैं। ठीक सै, हो जाएंगे तो अच्छी ए बात सै, दाणे हो जाएंगे खाण नै। बस एक दो दिन में स्प्रे और मार दूंगा। वो घास घूस तो नहीं उग रहा है? ना। मौसा राम राम। राम राम मौसी। संदीप। राम राम बेटा। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, हम तो ठीक हैं, थारी बताओ। न्यू किस तरह अचानक रहा? मौसा तंग आया हूँ मैं तो। क्यों, के बात होगी? क्यों के, तमने बेरा कोनी? हमने तो ना बेरा बेटा, के बात सै? मौसी, दाबा करे खराबा, डिम्पल जी दारू कोनी पींदे। अरे बावळा बेटा, तू किसने भुका दिया? कदे कदे ब्याह शादी में ले ले एक आधी घूंट, और के वो बेवड़ा सै? कदे कदे, रोजाना काम है, कोरला भी दारू तो करे सवेरे उठदी ए, 24 घंटे ठेका का आगे बैठा रह सै, इब गाम में मन्ने दसां तै बूझी है। हाँ बेटा, तू तेरी भाण कै आया था अक आड़ै मुनादी करवाण आया था? मुनादी करवाण कोनी आया, मुनादी तो आप करे है गाम राम है। भाई। कौन? राम राम। राम राम है। आए। हाँ भाई। तन्ने कती नहीं बताई, रोजाना फोन पे बात होया करती कि या बात हो रही है, दारू पीण लग गया, तंग रखा है। कौन कहे भाई तन्ने? कौन कहे है? भाई मन्ने बता तो दे, तेरा किसने कान भरे हैं? मौसी, आम खाणे पेड़ गिणने नै, वो काम मेरा सै, तम थारी बात बता दो ना, थारा छोरा दारू पीवे कोनी पींदा। तो हमने भी तो बेरा लागे मेरा बेटा, कौन म्हारी जड़ काटे सै तले तले। भाई, इसी कोई बात कोन्या। अर के बात होगी, कदे कदास पी ले तो। छोरी, तू इब भी झूठ बोलण लाग रही है, सच्ची सच्ची बता दे। हाँ रे, सच्ची कहूँ हूँ, इससे सच्ची और के कहूँगी? संदीप बेटा, इब तो मान जा, तेरी बेबे ने भी कह दी। और जब भी पी कै आवै ना, मैं धमकाऊँ हूँ उसने। मौसा, मान गया मैं, हो गया यकीन है। बाकी इस गाम के ना झूठे गंदे आदमी सै। किस तरह बेटा? किस तरह के? वो चिमटा जा रहा था म्हारा गाम में, को गाड़ी खातर है, और उसने जिकरा कर दिया। बोला, 24 घंटे कुरड़ियां में पड़्या रह है, मुंह में कुत्ते मूते हैं, सोधिए कोनी रहंदी, लोग ठा ठा के ल्यावें उसने तो। बेटा, लोगां का काम तो सै भोंकण का, बेरा नी के के कह्या करें, म्हारा मुंह पै कहेंगे ना, जब बेरा लागेगा। और वो चिमटा तो सै ए कढ़ी बिगाड़े, चुगलखोर वो, आण तो दे मेरे घर नै उसने, नी पंजे नै काटूं तो उसके नै। और बेटा, तन्ने भी न्यूए धक्के तै भाड़ा किराया लगाया, कम तै कम फोन करके बूझ तो लेंदा म्हारे तै। ए मौसी, उसती ना धमकाइए, तमने बेरा पट गया, मन्ने बेरा पट गया, याड़े बात खत्म करो। भाई, छोड़ इन बातां ने, चल चाय बनाऊंगी। चल बना ले तो। तू इतना जोर लगा कहन लाग रही है, दिखती कोनी कमी तेरे छोरे की तन्ने? तो छोरा की कमी तो दिखा है, उसने भी मैं न्यू कह दी कि मेरा छोरा बेवड़ा सै, कमांदा ना धमांदा, निरी दारू ठोके सै। बतावे अगले ने। सारी बात कह दी उसने, नालियां में पड़दा हांडा सै। हाँ, तो बेरा पट्टे ना, ले जाओ अपनी बेबे ने। कड़ै जागी बेचारी, कड़ै ठिकाणा सै? हैं? यो एक आंगल का बालक सै बेचारा, कमा खुआ देगा? क्यों बेहूदे काम करे सै तू तो भी? और दुख तो ना होंगे कम तै कम। सुधर जाएगा सुसरा, सुधरेगा। सुधर तो लिया। ना मूत पीणिए मरया ए करे, मर जाएगा, कट जाएगी रांद, मैं तो न्यू सोच लूंगी मेरा एक था। आप पाछले हम जा लेंगे, पर वो ना सुधर सकता। क्यों, दारू की आदत ऐसी हो सै। ओ बेशरम आदमी, आज फिर पी के आ गया। बालक की कसम खा के गया था तू। चुप हो जा, बाहर सारे बैठे हैं, किसे नै कोनी बेरा, समझ गई? बेरा ना ने तो मैं बताऊंगी, माए। चुप हो जा, तो कौन आ रहा हो ना? फालतू के नको, हैं? एक्टिंग करे सै। मैं कहूँ चुप हो जा, जीता मार दूंगा। बताऊंगी मैं घर क्यां ने तो, चाहे कितने भी मार ले। माँ! के बताओ? के बताओ? हैं? हैं? के बताओ? हैं? फिर बोल। माँ! चुप, चुप हो जाओ। अरे, गले हाथ लेकर देख रे, हैं? गले हाथ लेकर देख के। क्या हो गया माँ? क्यों मार लग रही तू? हाँ? फिर मूत पी का, फिर मूत पी का आ गया तू। फालतू बोला माया। क्या बोला तने? रोवै रे। अंदर वठड़ा के रखे तेरे पे। मैं तो फालतू ना बोला था। चलो। मार तो तू इसका ही बे। मेरी लुगाई, मैं पीटूंगा बता। तेरी ए चालेगी फिर? हाँ। मार देखा, लगा हाथ इसका। इब का लगा इस बहू का हाथ, मैं देखूंगी तने, नी काटूं तो ना था नहीं। बोली ज्यादा नहीं, समझ गई? बताऊं के तने? अरे ना ले। माँ। अरे बोला। जमाए तो बेशरम हो रहा है के तू? मैं बड्डा भाई से। क्या कर दिया मैंने? हैं? क्या करेगा और तू? अरे माँ के देख के मारना रे तू? शर्म कोनी आती इसने, बेशरम ने। मैं रुकूं? मतलब शर्म। माँ ने मेरे मारे। और तू क्या करने लग रहा है? मन्ने तो मार दिया थप्पड़, उल्टा मारेगा के तू मेरा? गलती होगी। जमाए शर्म बेच दी ना तो। एक काम कर, तू घर तै बाहर लिकड़ के दिखाइए मन्ने। मैं प्याऊंगा तेरा मुंह ते। बेटा। और पार्टी थी, उड़े पी लिया। के बात है? ये पार्टी म्हारा खातर कोनी बनी के? अरसे। ठीक। इसकी रोज की पार्टी रह बेटा। इसका एक काम कर, इसने जूड़ के घेर दे भीतर। आज तो इसने मेरे पे हाथ ठाया है, कल ने तेरा बाप पे भी हाथ ठावेगा, तेरे पे भी हाथ ठावेगा। बेहुदा की देखा। गलती होगी भाई, आगे कोनी पीऊंगा। दारू इतनी हैवी ना होंदी, उन्हें बेरा कोनी पाटता कौन खड़ा है नहीं। उस बहू का मारन लाग रहा है बेचारी का, बता, वो किसे सुनू है? कितना लाग गई इसका? या तो कह दो की कोनी। तो क्या कर लागेंगे? और उल्टा हमने और सुनावे से। इसकी गलतियां छुपाई रहा है हमेशा। क्या करे बेचारी, किमे दिखता तो कोनी इसने आगे पाछे। चल। क्यों नंगड़ पल्ला पड़ रहा है इसका? सारी मजबूरी या बालक आली हो रही है। मर जा तो कट जा रांद इसकी। तन्ने आखिरी बार बताऊं हूँ, नहीं तो भाई का रिश्ता भी खराब हो जाएगा। ठीक है। ठीक है। ना क्या ना ठीक से, मार धक्का इसका भी, मार ना देखा थप्पड़ इसका भी। अरे लिकड़िए तू कल, मैं देखूंगा तन्ने। चल माँ। क्या हो गया? क्या की टेंशन में खड़ा ही बाड़े? मेरा कोनी क्या की टेंशन। आज देख ले, ये सारी इसकी कमी है। मन्ने मेरे भाई पै हाथ ठाणा पड़ रहा था। अच्छा, भाई पै हाथ ठाया, उसका तो इतना दुख हो रहा है, और उसने अपनी माँ पै हाथ ठाया, वो कोनी दिख्या? तू पागल हो रही है, हाथ कोनी ठाया, वो गलती तै धक्का लग गया। डट जाओ, इसकी गलतियां ने इतना नजरअंदाज करने की जरूरत ना है। नजरअंदाज ना करता मैं। तो के है फिर यो? दारू पिया बाद आदमी का होए जा दिमाग थोड़ा बहुत इसा, उन्हें ना होश रहंदा भाई। अच्छा? हाँ। मैंने को किम्मे आनी जानी कोनी इन चीजां में। इब भी सही अर गलत में अंतर समझ लो थम। यार हो रहा सही गलती यार, तू क्यों पाछा पड़े है यार? सही पाछा पड़ू मैं, इसकी वजह तै पूरा घर का माहौल खराब हो जा है। अरे यो तो सुधरता कोनी, रोज का काम हो गया इसका तो पी कै आण का। तो फिर के इलाज बताइए? थारे ती कही थी, इलाज तो मैंने बताई थी, काढ दो घर तै। हाँ, काढ दो घर तै, बकवास सुना रही। टुक्कां नै तरसगा ना जब बेरा लगेगा इसने। इब घर आवे पी के, मनमानी कर ले अपनी, और आंदे फुलके मिल जा खाण ने। इसका के लागा थी? कमाण ने तू रहा, घर खर्च चलाण ने तू रहा, कल अपने भी बालक होंगे, उनका भी देख ले। काल की काल देखी जाएगी, इतनी आगे मत सोचा करे। तू ना सोचे, पर मैं सोचूंगी। इब के तो इस घर में यो रहेगा, के मैं रहूंगी, न्यारा होना, बस बता दी तेरे ते। मधु, बिना बात की बात ना करे कर तू। बिना बात की बात ना कर दी, सही बात करूं मैं। हाँ, करे अपना ढूंढ देखना मने। किस तरह अलग होवांगे, दो भाई सां। फिर यो भाई से, सै के यही तो क्या हो गया फिर? लगा ले, छोटा में दुख है, बड़ा साथ दे दे, ये बड़ा मारे तो मैं दे दूंगा। दुख कोनी आ रहा, नशेड़ी है नशेड़ी। जो दुख है वो कर्मा में लिख रखा है। कितने ने लिख रखा? बावली बात। हमारे कर्मा में लिख दिया, हम जिम्मेवारी निभावांगे सबकी। और दिमाग ते काढ दे फतूर। यो फितूर तो ना लिकड़े, इब तने एक के फैसला लेना पड़ेगा, न्यारा हो जा बस। अर जे तेरे पे यो फैसला नहीं लिया जांदा, तो सीधी बात या है, मैं चली जाऊँ यो घर छोड़ के। सब ने अपनी पड़ रही है, नू कोनी देखते दूसरे पे के दुविधा आ रही है, के नहीं। बेरा नी कड़े चाल गया टिंगर। जमा बावली बना दी मैं तो इसने। आगे के पाया डिम्पल? कोना पाया कित्ते भी। सारे ठेके पे ढूंढ लिया, जड़े जड़े बैठ के पिया करता, उड़े देख आया। तो स्याणा कित गया वो? आ जाएगा, तने बेरा कोन्या के उसका? तो उसके यार दोस्तां तै बूझ लेंदा, वो भी तो गेला रहा करदे उसका। बता दे वो तो दिखा, कित जा रहा अर कित ना वो। अरे सारा धोरे बूझ ली, कोई बात कोना, चिंता मतना करे, आ जाएगा वो। सुसरा फोन भी तो स्विच ऑफ कर रहा से। स्याणा मन्ने ना बेरा, छोरा ने ल्या के दे, मन्ने तो टीकड़ा भी ना बांधा। आज न्यू को की न्यू हूँ रोटियां बिना भी। बिना खाए मुंह में ना बड़या करे, तने बेरा कोन्या के? पाछे सी तीन तीन दिन में आया था वो। तो फिर के करूं मैं? मैं कड़े जी धरवाऊं? मेरा मन ना मान रहा छोरे नै, ल्या टोह कै किते भी। पी कै होश खो दिए होंगे, किते पड़या होगा आपके यार दोस्त के। ये बता, कित कित ढूंढता ढूंढूंगा मैं उसने? तो उसने न्यू कोनी बेरा मेरी माँ रोवेगी मेरे बिना। मैं कड़े तै टोह कै ल्याऊंगी उसने रात ने? उसने जो कुछ दिखे है ना, तो इसी हरकत ना करे, पीवे ना है, घर का तो ध्यान कोनी उसका। के करूं स्याणा, मन्ने तो खाट भी खाण ना आवे, नींद भी कोनी आंदी छोरे बिना। मैं तो एकला एक मिनट ना छोड़ा करदी उसने, बेशक पींदा हो। कोई ना, चल तू आराम कर ले। के आराम कर ले, चल मैं चलूंगी तेरे गेल, चल। कित हांडेगी? एक आधा ठिकाना का मन्ने भी बेरा, मैं ल्याया करदी उसने। अरे जब मैं सारे किते का ढूंढ आया, कोई नया ठिकाना पाऊंगा के उसका? कमाल की बात कर रही सै। सुसरा होश में आओगा जब अपने आप घर ना आ जाएगा। चल। के बेरा किस टाइम आओगा। चल। अक्षय, लग गया भेद उसका? लग गया बाबू। कड़ै है वो? कित पिए पड़या सै? बेटा। पड़या कोनी बाबू। तो कित सै वो? बोल बेटा। तू बोलता क्यां तै कोनी अक्षय? नहर में लाश पाई। हाँ? माँ, इब भी बेरा कोनी लाग्या, वो डिम्पल है, कोई और है। संभाल माँ अपने आप ने। के संभालूं बेटा? मैं कहूँ थी तेरे बाबू ने, इसने टोह ल्या, कित जा रहा वो। एक बार क्या रोण लग रही है? के बेरा कुण होगा? चलना पड़ेगा बाबू एक बार। मैं भी चलूंगी। ना। माँ, नू कोनी जा जाया करे। देखूंगी मेरे बेटे ने, उसने, डिम्पल ने देखूंगी मैं। माँ, जरूरी थोड़ी डिम्पल है, क्यों रे कोई और हो। तू घर ने संभाल, हम जाओ। चलो। अरे रो मतना, बहू के ऊपर के गुजरेगी। देख आओ, डिम्पल ना पाओ। मैं इब किसके सहारे जीऊंगी? रो ना करे बेबे तू। प्रीति, जै नू हिम्मत हार जाएगी, नू टूट जाएगी, तो इस बालक पर के असर पड़ेगा? ये पहला ए तेरे खात में जी कोन्या, हैं? इसके होण तै पहले इसके सिर तै बाप का साया उठ गया। ना, नू ना कहो तू। अच्छा, अच्छा सोच, बाबू और जा रहे हैं ना, कोई और ही पाओगा। ठीक सै, बुरे ख्याल ना ल्याओ अपने मन में बेबे। तो के करूं मैं, नू बता ने। उम्मीद रख, उम्मीद के ऊपर नू कहा करे, दुनिया कायम होया करे। ठीक सै, सारी चीज ठीक हो जाएंगी। अच्छा सोचेगी तो अच्छा होगा और बुरा सोचेगी तो बुरा होगा। मेरे के लिए क्यों होण लाग रहे हो बुरा सब किमे? बेबे, के बताऊं मैं, तेरी किस्मत में तू ये लिखवा के ल्या रही है, जा तो होण लाग रहा तेरी गेल। और देख, तन्ने तो सपने देखे थे इस बालक ने लेके, हैं? तो भी किसके गेल पूरे करूंगी? मैंने तो उन्हीं के साथ देखे थे ना, जो सपने देखे थे। सारे सपने पूरे होंगे, भड़क ना ले तू। मैं कहूँ तो हूँ, आ जाएंगे घरां, भड़क ना ले तू। नू ना रो बेबे, सुबह की किमे भी खाया पिया ना है, नू भूखी रहेगी तो इस बालक की सेहत पर भी क्या असर पड़ेगा? मन्ने कुछ भी अच्छा ना लगता, के करूं मैं इब? प्रीति, तेरे अच्छे लागण तै के फर्क पड़ा है? अपना बालक कानी देख, इसने तो भूख लाग रही होगी, तन्ने तो ना लाग रही। जो तू खावे पीवेगी, वो इस टाबर के लागेगा, हैं? अपने बारे में ना तो इसके बारे में सोच बावली। इसका कोई कसूर कोनी इनमें, जो कुछ होण लाग रहा है। तो इसमें कसूर किसका, नू तो बता दो ताम। कसूर किस्मत का है और किसे का कोनी। काले चाव राखे होंगे, ज्यां तै भगवान ये दिन दिखा रहा है। और मैं तो भगवान ते के प्रार्थना करूँ, पहले बतेरे दुख देख लिए तने, यो सदमा नहीं सहन होगा। मेरे तो खुद सोच सोच के घबराहट हो रही है। छोड़ तू, सब कुछ ठीक हो जाएगा। मैं तेरे खातर है ना किमे बना के ले आऊँ, ठीक है? मन्ने कुछ ना खाना। ये क्यां तै ना खाना, समझती क्यां तै कोनी तू? कह तो दिया, मेरा कुछ भी खाण का मन ना है, जब तक उन्हें ना देख लूंगी अपनी आंख्यां तै। हाँ, तो आ जाएंगे वे, बाबू और तेरा देवर जा रहा है ना लेण खातर, लेके आवेंगे। हिम्मत मत हार तू। मैं लेके आऊँ हूँ। इब कत्ती रोवेगी, इन आंख्यां नै और फोड़ लिए तू। अरे जो होणा था वो हो गया, बेमाता के लेख कोई मिटा सकै है के? के करूं फिर, रोणा दे गया किस्मत में, रोए जांगी बैठी। खूब समझाया करता अक या दारू मन्ना पियो बेटा, या नाश करेगी एक दिन। अर देख ले, पला पलाया बेटा जब चल्या जा ना, एक बाप के भी उतना ही दर्द हो है जितना माँ के। अर तन्नै तो 9 महीने पेट में रख्या था, 25 साल तो उसकी जिम्मेदारी लेण लाग रहा था मैं। उसने तो ना समझी अपनी जिम्मेवारी, अक मेरे माँ बापां पे के बीतेगी, तेरे किम्मे हो गया तो कल नै। बेटे ने दारू नहीं छोड़ी, ना तो उसका किम्मे नहीं होवै। यो तो बहाना होया करे बावली, किसे एक आदमी के जाए पाछे अपनी जिंदगी के खत्म हो जा है? ना सैणा, एक माँ का बेटा चला जा है ना, उसकी तो सारी दुनिया ही खत्म हो जा है। उसका तो जीण का राह कोनी रंदा। न्यू कहा करे, पेड़ खड़े रह जा और डाले टूट जा, उनका के जीणा है। तेरा दुख मैं समझू हूँ, पर न्यू बता, न्यू रोए तै क्यूकर काम चालेगा? सैणा। अरे म्हारी तो देखी जागी, मन्नै तो उस बहू की आए जा सै बस। के उम्र होई है बेचारी की, पेट में बालक सै, क्यूकर अपने दिन, किस तरह रहेगी वा? के करां, बेचारी करम माड़े ले रही है, पीर के नाते भी अर सासरा के नाते भी। ये भगवान ने थोड़े सूखे दिन दिए थे, मालिक सुन ले और उसकी गोद भर देगा। ये वो धणी ना रहा उसका। हम तो सासू बहू माड़े कर्मां के हाँ, खोटे लिखवा के आ रहे हैं भगवान पर। मेरे मन में एक बात आई सै। के? जै तू कहवै तो संदीप नै बुला ल्यूं हूँ, बैठ के बातचीत कर लेंगे। न्यू के बहू की जिंदगी कटेगी? ठीक सै, बुला ले। वो बाबू बुलावैं एक बार थमनै, वो संदीप आ रहा है। संदीप आ रहा है? हाँ, वे न्यू कहवैं हैं, बालक होगा, इतणा तो प्रीति नै आड़े रखेंगे। फिर? फिर बालक होए पीछे बालक नै अपणे धोरै और प्रीति नै भेज देंगे उड़ै, और किते ब्याह कर देंगे उसका। तेरा दिमाग खराब हो रहा है के? दिमाग खराब क्यों हो रहा है? उस पै बालक ले लोगे और उसनै भेज दोगे? तो उसकी पूरी जिंदगी क्यूकर कटेगी? क्यां का सहारा काटेगी वा? टाबर तो सै ना। अरे तो अगली की मर्जी भी तो बूझो। एक बात बताओ, आ रहा है उसका भाई, तो मर्जी का तो उसनै बेरा ही होगा। तो मेरे आगै तो कोई जिक्रा ना करे किसे ने भी। जिक्रा तो मेरे आगै भी ना होया, पर मन्नै तो इब्बे बेरा लाग्या बातां का। चलो एक बार। न्यू थोड़ी होया करे। तो और जब अगली जाओ तो फिर के इस घर तै कोई मोह ममता नहीं थी उसकी? तो मोह ममता होगी तो भी आपां नै तो दिखै है ना। अरे दिखै है तो बालक। बालक नै मैं रही रखण आली। तू तो रख लेगी। चलो एक बार बात कर लो। म्हारे ऊपर बोझ कोन्या बेटा या, हम इसनै राख भी ल्यां रे, पर तू खुद सोच के बता, एकली की जिंदगी कट जाएगी? मैं तो तन्नै नू कहूँ हूँ, दो एक महीने राख ले, फिर यो बालक हो ज्या सै, बालक नै हम राख लेंगे, अर तू अपनी बेबे नै और किते बैठा दिए। अर चिंता मन्ना करे, जो भी खर्चा लागेगा, मैं अपने आप कर दूंगा। बाबू, थमने तो कह दी कि खर्चा दे देंगे और दूसरी जगह ब्याह दो। आपने मेरे मन की पूछी? बेटा, मन की जब बूझ्या करे, जब किमे आगे पीछे दिखता हो। नू बता दे, इसके सिवा कोई चारा सै म्हारे धोरै? बाबू, चारा क्यों कोन्या? इस घर में रहूंगी मैं। किस हक तै रहेगी? बाबू, तेरे बेटे के ब्याही आई थी, इस हक तै रहूंगी। फिर बेटा, जब वो ए ना रह्या, तू किस तरह रहेगी? अरे मेरी बात सुन, कहना बहुत आसान है, पर करना बहुत मुश्किल होया करे। पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है तेरे आगे। कोई बात कोन्या बाबू, आप कहोगे ना, तो मैं अपने घर नै चली जाऊंगी, लेकिन मैं दूसरा ब्याह ना कराऊं। मैं इसे के सहारे अपनी जिंदगी काट लूंगी। बाबू, जब अगली का मन मान रहा है, तो तुम पीछा क्यों कर रहे हो इस चीज का? बेटा, समाज में रहवां हम, हमने भी लोगां जवाब देणे पड़ेंगे। यानी इसी उम्र में या घर में बैठी रहेगी विधवा होके, के अच्छा लगेगा? के बात बाबू, एकाकी रही, तीन बालक हैं इसके, सारे पाल दिए इसने, दूसरा ब्याह करवा लिया। बता, गाम समाज ने इसका साथ कोनी दिया के? बेटा, इसका तो सारा म्हारे बरगे भी थे, गांव समाज ने भी सहारा दिया। पहले बात और थी, अर इब बात और है, जमाना बदल रहा है। जमाना का आग लगा दे माँ। एक बात था, जब भाई पिया करता, जिंदा था, जब भी मैं रपिये लगाया करता, और उसका जाया बाद लगा दूंगा, वो तो मेरा फर्ज है। मौसी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, धक्का ना करो। जब मेरी बेबे खुश नहीं है ना, तो ताम भी ना इस अगली धकताणा ना करो। या याड़े रह लेगी, याड़े थारे सारे अपनी जिंदगी काट लेगी। संदीप, तू भी स्याणा हो, किसी बात करण लग रहा है। बाबू सही कहे वो। एक बार नू तो देख उस पे बेचारे पे, माँ बाप उसका है कोनी, हैं? आपां ने इसका सहारा बनना चाहिए, आपां इसको सर पे बोझ धरना रे। बाबू ठीक कहवै है ये, अगर इसका मन ही नहीं है तो फिर कोई फायदा कोनी जबरदस्ती करे का। अर फिर इसका ध्यान राखण खातर हम रहे रे। बेटी, इबे कहवै तू या बात, आगे आगे या बोझ बन जाएगी थारा ऊपर। अर मैं अर तेरा बाबू कितने एक साल जीवांगे, कितने एक दिन सहारा बन जावांगे इसका। सबके घर सै, तेरे भी बालक होवेंगे, तन्ने भी खर्चा पानी चाहिए। कौन करेगा इसका बेचारी का? माँ, थमने जब भाई साहब का ब्याह करया तो थमने नू सोची होगी, नचीत होगे, सुख पावांगे आगे। पर बणी के, रहगी ना या एकली, तो आगे की क्यां तै सोचण लाग रहे हो? किसका किसने बेरा है, किसके गैल के होगा? अर विधि का विधान ने कोई ना बदल सकता माँ। जिसके भाग में दुख लिख दिए ना, वो दुखे भोगेगा, अर जिसके में सुख लिख दिया, वो सुख भोगेगा। तो इतनी आगे की चिंता करे का कोई फायदा कोनी। सही कहे मधु माँ, अपने चाचा की छोरी श्वेता है, दो बालक थे, छोरा छोरी होगी, 10 साल का हो गया छोरा मर गया। बता इब, चाल लिया वंश। तो इंसान ने है ना अपना आज में जीना चाहिए, ना कि आगे की सोच के। ठीक सै भाई, थारा जी करे न्यू कर लियो। और माँ, जब मेरी आत्मा साफ है, अगली मेरा साथ देने लाग रही, बता फिर दिक्कत कड़े है? अब फिर भी इसका दुख लिखा है ना माँ, तो दुख भोगेगी या। मौसी। हाँ, बस मर्जी इसकी। हाँ। अगर इसका मन कर रहा है इस घर में रहने का, तो रहने दो माँ। देख ले बेटी, सोच ले, विचार ले, भी टाइम सै तेरे धोरे। माँ, मैं इस घर तै किते ना जाऊं। कोई ना भेजे तने किते भी, चुप हो जा। विधवा का जीवन बहुत संघर्ष तै भरया होड़ै बेटी। तो बाबू, संघर्ष में या एकली कोनी, हम दोनों गैल खड़े हैं इसके हर मोड़ पे। मौसा, मैं मेरी बेबे की तरफ तै भीख मांगू हूँ, ताम इसने अपना ल्यो यार इसे घर में, थारा सारा रह लेगी और किसी प्रकार का दुख ना दियो। देख संदीप भाई, हाथ जोड़न की जरूरत ना तने, यो इसे का घर है। बेबे, बाहण ने दुख हो जाया करे ना, वो पहाड़ के बराबर हो जाया करे। भाई ने बेरा पट्या करे बाहण का दर्द का। तू चिंता ना करे भाई, इसके इस दुख ने तो हम खत्म ना कर सकते, पर हाँ, आगे कदे भी दुख ना होने देंगे। थारे जिसे बालक पाके आज मैं अपने आप ने बहुत सौभाग्यशाली मानन लग रहा हूँ बेटा। संदीप, मैं तो तन्ने नू कहूँ बेटा, तू आड़े रह जा, हमने भी सहारा हो जाएगा तन्ने भी। मौसा, किसी बावली बात करो हो, बाहण का भाई अच्छा लगेगा के? एक दिन दो दिन आ जाया करे, नू तो बुरा लागूंगा सारियां ने। अरे जै तन्ने यह चीज महसूस होवे सै ना, तो कोई बात कोनी। डांगर तो बांध रखे हैं, पांच सात और बांध दूंगा, उन्हें संभालता रहिए। नू सोच लिए नौकरी करूँ सूं। और के भाई, सही कहे बाबू, तू भी आड़े रह जा। ठीक सै संदीप। तेरे सारे तेरी बाहण का जी लग जाएगा। हाँ, ना इसने उसकी चिंता रहेगी और ना उसने इसकी। मेरा भाई क्यूकर रहा है। चलो ठीक है मौसी। तू भी म्हारा ए बालक सै बेटा, आड़े रहने लग जा तू भी।